राम राम बेबे, सारी भाणां नै। बेबे, एक बड़ी दुख की बात सै, पानीपत के मतलोडा तहसील में छछड़ाना गाम सै। अर बेबे, उसमें पंचायत थी काल, अर उस पंचायत में चक्कू चाल गए आपस में। काका ताऊआं के छोर्यां नै, ताऊ के छोरे नै चाचा के छोरे, एक तो मार दिया अर एक जीजी करड़ा घायल सै, अस्पताल में सै। तै बेबे, पंचायतियां की बात या रहगी, पंचायती के कर लें भाणे, बाळक कहे के कोन्या रहे। अर बेबे, इसमें झूठ भी कोन्या। देख, मैं अपणी लकोऊं, कोई दूसरा अपणी लकोवै सै, सब लकोवैं सैं। आज जमाने में तेरे सैं चाहे मेरे सैं, बाळक जीजी कहे के कोन्या रह रे। पंचायतियां में जीजी बाबू फैसले कर आवैं सैं, अर छोरे आण कै नै, अर आण कै के, पहले तो आण कै घर नै बाबू नै धमकाया करते, इब तो पंचायत में ही चक्कू चला दिए। तो बेबे, अपणा देश, शर्म की बात सै, हिंदू देश था। इब न्यू बताओ, पाकिस्तान गैल काल लड़ाई हुई, जब न्यू वो बोल्या हिंदू बूझ के मारे। इस बात पर युवा बाळकां में कितना आक्रोश था, कितना गुस्सा था, युवा में भी, बुढ़्या में भी, बाळकां में भी। अर बेबे, आक्रोश की बात भी थी, गुस्से की बात भी थी, भाई, म्हारे हिंदू धर्म पर लंछन लाया, हिंदू धर्म बूझ के मार्या, के म्हारा धर्म इतना थोड़ी ना गिरया है, म्हारा तो पवित्र धर्म है। पूरे वर्ल्ड में हिंदू धर्म जिसे दयालु आदमी ना हुया करते बेबे, अर आज भी सैं। पर जीजी, ये युवा बाळक सैं 5, 7, 10 गाम गैल ला ले, जीजी, कितै घरक्यां की गलती ला ले, अक भाई बाळक नै संस्कार देण में कमी रहगी हो। ये तो मैं नहीं कहूँ अक भाई के सब कह रहवै सै। अर बेबे, एक आधा इसा भी हो सै, माँ बाप कती जो खानदानी घर हो, उस घर में इसा बाळक पैदा हो ज्या, जो ना माँ की मानै, ना बाप की, ना दादा दादी की। तो इसी बात भी देखण में भी आई सै बेबे, सुणन में भी आई सै। पर मेरा जितना ही अपणा सोच विचार सै, जब पाकिस्तान गैल या चीन गैल हम कित निमटांगे, जब म्हारे घर तै ही ना निमटा जाता हम तै, अपणे बाळकां ही तो नहीं कह सकते हम, म्हारे बाळक म्हारे कहे के कोन्या। तै न्यू बताओ जीजी, हम बॉर्डर पे के कर लेंगे? बॉर्डर पे जाणिये भी ये, अर घर में भी चक्कू चलाणिये ये। अर बेबे, पंचायत में भी देखो, पंचायत तै कोर्ट नै भी मानी है, अक भाई पंचायती फैसला बाध्य हो सै। पर इब के कर ले बेबे, ना तो कोई पंचायत की मानता, ना कोई माँ बाप की मानता, ना कोई काका ताऊआं की मानता, ना कोई भाईचारे की मानता, ना रिश्तेदारां की मानता। तो जितना हो सकै सै, मैं उन युवा बेट्यां ताईं, मेरे बेटे हैं, मेरे भाई हैं, मेरे पड़ोसी हैं, जो भी हैं, मैं सब तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, अपणे देश की संस्कृति, अपणे देश का यो हिंदू धर्म, अपणे देश की रीति रिवाज नै खिंडाओ मत। देखो, या जमीन है ना, कद्दे तो कहते आए जर, जोरू और जमीन। लड़ाई इन तीन चीजां पै हुई सै, पिछले इतिहास नै ठा के देख ल्यो, तो कोई से युग की बात करके देख ल्यो, भाईचारे की बात करके देख ल्यो, चाहे भाई पड़ोस की बात करके देख ल्यो, लड़ाई हो सै तो इन्ना पै हो सै। पर न्यू देखो भाई, जमीन जिसकै नहीं सै, वो भी पेट भर के सोवै सै। भूखे उठैं सैं सब, पर भूखा सोवता कोई कोन्या। आज के टाइम में देखो, कचरा बीनण आळे भी अपणी रोटी कचरे मां तै चुग लें सैं। शाम तक देखण की बात है, जैसे कचरे का ट्रैक्टर आवै सै कूड़े का, उसमें से तीन तीन चार चार बोरे भर के लुगाई लोग बैठे रहैं सैं, चाहे वह नेपाली सैं, चाहे वह बंगाली सैं, चाहे वह भाई पाकिस्तानी सैं, चाहे वह कित्ते तै भी आ रहे सैं। यहाँ के तो, अपणे हरियाणे के तो नहीं हैं, ना ही मैं ये कह सकती कि भाई हरियाणे में तो इब संपन्न है, संपन्न रहेगा और संपन्न था, लेकिन ऐसे ही चलता रहा इस जमीन पर विवाद। तो ये बताओ, जमीन जमीन के विवाद में भाईचारा नै खत्म करण लाग रहे, अरे दादा लाई जमीन, एक आंगल न्यून होगी, एक आंगल न्यून होगी, इसमें इतनी नौबत ना आनी चाहिए, भाई ए खत्म कर दिया। वो भाई किसका था? कल वो भाई हुआ जब तेरी माँ, तेरी काकी, ताई सब मिलके बधाई गावे थी, जच्चा गावे थी, गीत गावे थी, पतासे बांटे थी, लाडू बांटे थी, कितनी खुशी मनाई थी। और आज उस भाई को भाई ने मार दिया और वो भाई उस भाई के निधन पे भी नहीं जा सक्या, उसको लकड़ी भी नहीं दे सक्या, शमशान तक भी नहीं जा सक्या। तो भाईचारा न खत्म मन्ना करो मेरे लाडले भाइयो, बेटे, देवर, जेठ, जो भी जिम्मेवार आदमी है, इस बात ने सिरे चढ़ाओ और इसे लहू लवाण मत हो। हिंदू धर्म को हिंदू ही रहण दो, मुस्लिम मत बनाओ। ये मार काट, ये देखे झगड़ा हो जाता ना, तो बूढ़े न्यू कहते रै गाड़ा। गाड़े का मतलब हुआ करता है कि भाई मुसलमान। तो अपने हिंदू धर्म में भी जब तुम ये बात करण लाग गए, तो हिंदू बच के गया? अपने आप अपने हाथां खत्म करण लाग रहे हाँ। देखो, गलती एक से हो जाए, दो से हो जाए, चारां तै हो जाए, सबसे गलती नहीं होती। अखबार ठा के देखां सां सुबह सुबह, पहले पेज पे ये खबर आऊँ सा। भाई, शर्म की बात है। और देखो, रिक्वेस्ट कर सकां सां, इब तो भाई हम थारा भरोसा सां। चाहे भाई तम हमने दुख द्यो, चाहे सुख द्यो, यो देश सारा इब युवा के हाथ में है। युवा इज्जत बचावेगा, धर्म बचावेगा तो बचेगा, नहीं तो यो हिंदू धर्म खत्म हो जाएगा, यो सनातन धर्म कति खत्म हो जाएगा। जब तुम नहीं माने, नहीं समझे और नहीं शिक्षा दोगे, अपने तो छोट्या ने भी शिक्षा दो, ये नहीं अगर हम हो गए भाई ना, जो थारे तै बड्डे हैं उनने भी तम समझाओ, छोटे सैं उनने भी तम समझाओ, थारे बरोबर के हैं उनने भी समझाओ और अपनी भी सोच बदलो भाई। ये मेरे अपने विचार थे। किसे भाई ने कोई इस खेद हो या हानि पहुंची हो या भाई अपने आपे में न्यू कटाक्ष मानता हो, तो मैं माफ़ी चाहूँ हूँ। ये मेरे अपने दो एक दुख भरे शब्द थे। सुबह सुबह अखबार पढ़्या था, मेरे से रहा नहीं गया, इसलिए मैंने ये बात, कोई भाई सुनता हो तो इस सनातन धर्म की, इस हिंदू धर्म की बचाव के लिए आगे आओ भाई। ये देश ने डाटो, समझाओ और अपने देश को अपने हाथां में सुरक्षा लेकर हिंदू धर्म ने बचाओ।